नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके लोकगीत लगन स्पेशल बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी। और दिल से बताओ तानी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना एकदम बजी भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब, रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया के जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मैटर चाहत होकर लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फुल सॉन्ग व्हाट्सएप के जरिए मिल जाए भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाह भैया कि चैनल पर पहली बार आइल बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर एकदम ज़बरदस्त बाटे, हिंदी धुन के गीत बाटे। एगो गाना रहे, दुपट्टा सरक रहा है मेरा दिल धड़क रहा है, दुपट्टा सरक रहा है मेरा दिल धड़क रहा है। यह लय बा। तो रउआ भी और कोनो पसंद के ट्रैक पर, चाहे नया सॉन्ग आ चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में कोनो प्रकार के मैटर अगर लिखवाओ के बाद तो बेहिचक कॉल कर सकीले। आज के मुखड़ा देखल जा कैसे गाओगे बाटे। अरे पागल बा कइले कातिल जवानी, आधा होता रुकोहर दिलवा पुरानी, दिलवा पुरानी, बारू एक पीस ये मैडम दे दो ना एगो किस ये मैडम, हो तू बारू एक पीस ये मैडम दे दो ना एगो किस ये मैडम। तो भैया मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए। नंबर डिस्क्रिप्शन में बा। वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब। और चैनल पर पहली बार आए लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर लें। मिला नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।